परदेसिया है, मुख्यमंत्री। मुख्यमंत्री परदेसिया है। एकर कारण तो हमर मन के पेट रोजी ला, हमर घर दुआर के सत्यानाश करत हे। वो छत्तीसगढ़िया हरे? छिंदी हरे। तो काबर वोट देहू? तो वही तो मैं भैया, मैं डूब गे तरिया में, तो मोर बचाव बर ये जाथे, ये जाथे, ये जाथे। तो वही बचाव के नाम लेके हमन ओकर कर गे। एक दूसरे कहाँ जाबो बता ना, हमर घर न कुरिया गाँव में घर तेल बनाए न, ये दे बिना ये के वास के। तो ये सब उहाँ के बेच बुचा के यहाँ लान के उठा दे, अब कहाँ जाबो? गाँव में घर न खेत नहीं गाँव में। हमन के जो एरिया है ना, ओमे पर्याप्त मात्रा में रोड है, अइसने नहीं है कि रोड नहीं है। वहाँ पहली भी ट्रक मन गुजरत है, लेकिन ए मन सिर्फ एके मुद्दा बना के रखे है कि ए मेर ले 80 फीट रद्दा बनाना ही छे करके। मतलब कहीं ना कहीं ए मन के पूरा सोच विचार के मुद्दा है कि ए मन छत्तीसगढ़िया होती ना बहिनी, छत्तीसगढ़िया हमर सरकार होती नहीं, तो हमर पेट रोजी ला जानतीस। तो मुख्यमंत्री तो हमर पेट रोजी ला, मेहनत ला जानतीस, कैसे हमर पसीना चुचवावत हे, कैसे करके हमर नहीं, नहीं, जो मुख्यमंत्री है, ते तो छत्तीसगढ़िया हरे। कहाँ छत्तीसगढ़िया? छत्तीसगढ़िया रहिती ना तो खून ला खून चापथे। ये छत्तीसगढ़िया नो है, परदेसिया है। एकर कारण हमर खून ला नहीं जाना। कौन है परदेसिया है? मुख्यमंत्री? मुख्यमंत्री परदेसिया है। एकर कारण तो हमर मन के पेट रोजी ला, हमर घर दुआर के सत्यानाश करत हे। हैं? जब होथे जब टोड़े के, टोड़े के, टोड़े के, जे नेता के पास जल, हाँ, जात हन, ओ नेता करा जात हन, ओ नेता करा जात। हमन नेता के गुलामी बन के ओकर पहली वही नेता घर घर आवत रहिस हे। घर घर आवत रहिस। आज हमन ला देखे, हैं? नगर निगम में 2 बजे, 1 बजे के, 12 बजे के खड़े, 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 ऊपर से कहा, "रुको।" हमला रोकत हे, हम काबर रुकेंगे? बताए आए हो, हाँ। परमिशन ले आए हो। बता के आए हो, कहा थे? कौन कहा थे? महापौर मिलन चौबे। अच्छा। हाँ। बिना परमिशन ले बिना परमिशन आए हो। महापौर कहा थे, हाँ? हाँ। मिले ला। हाँ। और मुलाकात करिस नहीं बाद में? करिस। करिस, लेकिन का बोलिस? पांच झन आओ, पांच झन मत आओ। तो अच्छा से बाकी जन तो का बोलिस? पांच जेंट्स और पांच लेडीज, तो दसे झन जिताए का कि कोई मत जाओ किहिस, बैठे रहेन बाहर। हाँ, हाँ। तोला 10 झन जिताए त जीते हस का किहिस? हाँ, हाँ, हाँ। तोला जो बात करना यहाँ कर किहिस, बिना परमिशन ले आए हो, कोई नहीं जाना है किहिस, कोई नहीं गिस। हाँ। वो के बजे आइस? वो 3 बजे आइस, अउ खड़े बैठे रहेन 2 बजे। 5 मुलाकात करिस कि नहीं? हाँ, करिस। ओकर बाद ना अंदर घुसे। अंदर घुसने नहीं देना, अंदर। यही जो भी बात करना है, यही करो बात मैडम। हम यहीं अपन अतना पब्लिक ला लेके कहाँ जाएंगे? अंदर में तो 20 आदमी जाएंगे, भर जाएंगे। उससे अच्छा यहीं करो बात के। बोलते कि नहीं, मैं इतना दूर से तुम लोग के पीछे मैं आया हूँ, तो आप लोग सबके सब ऊपर आओ के, तब गे ना ऊपर। तो का कहना है? टूटही कहा थे, नहीं टूटही? नहीं टूटेगी बोले है। आश्वासन दे है। हाँ। तब फिर काबर हड़बड़ावत हो, जब खुदे नेता मन कहा के नहीं टूटेगी? वो नहीं तोड़ने देंगे हमके। पेपर में छपा था। छपा थे। तो हमन बोले हन, "तो मैडम, ये पेपर में काबर छपत हे? ये पेपर में नहीं छपना चाहिए ना।" वो बोला थे कि नहीं टूटेगा बोल के, तो नहीं टूटेगा मैडम, तो पेपर में क्यों छप रहा है? पेपर में नहीं छपना चाहिए। तो मैं वो बोलते, "मैं नहीं जानो, नहीं जानो कौन सा।" ये कम से कम 40 फुट मतलब पूरा नजुल है। ये पूरा लंबा वहाँ तक गए हम लोग, किनार रोड तक के। यहाँ पूरा 40 फुट है ना बाउंड्री से पूरा, वो सफेद मकान दिख रहा है ना उधर, आमा झाड़, वो पूरा नजुल है पूरा। और यहाँ कम से कम मैं पहले एक जमाना में यहाँ लकड़ी रखत रहे, मैं ठेकेदारी करते रहे मकान के, लकड़ी रहिसे, मोर गाय भी रहिसे, सब पूरा बंधावत रहिसे यहाँ, तो पूरा अपन कब्जा कर दी सब। बेच के रजिस्ट्री करवा दे दीदी, है ना? और एला खसरा नंबर में बोतबे नहीं, ते रजिस्ट्री प्लाट कहिथे, मगर नजूल हरे यहाँ। ये ना पूरा नहर हरे, रोड है। तो नहर से एक बेनिफिट कतना निकालथे सरकार हा? कम से कम 20 फीट, 30 फीट, 40 फीट ओकर एरिया रहिथे बाहर। तो ये बाहर ले ना रजिस्ट्री करवा करवा के, बेच बेच के ना रजिस्ट्री हो गए। अब एमे कोई घर बने का वहाँ से दिखा नजर, कहीं घर नहीं बने। काबर नहीं बनाते? कि ओकर नजूल में हे बाय, तेकर सेती नहीं बनाते सरकार, वो हे मना। तो ये ऊ ला लेना चाहिए ना। ओला लेवत नहीं है ना, नहीं लेवत। नहीं लेवत हे। से नापत हे, उस पर नहीं जाते। काबर कि वो रईस आदमी मन के ना। अब गरीब आदमी के देखथे, तो यहू लेना चाहिए ना सरकार ला। वो है एकर सेती बाँचत हे, काबर कि वो रईस मन के हाँ, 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 ये गरीब मन के, हाँ। काबर सरकार ला ओला मुआवजा देल पड़ी, अउ गरीब वाला ला का एक ठो झोपड़ी दे दी, तहाँ ले खुश हे वाला। तो ये दीदी, ये पूरा जमीन नजूल हरे, मैं अभी वोट नहीं देता हूँ, अजीत जोगी से वोट देवाता था। तो यहाँ जनता ना कम से कम 16,000 से ज्यादा जनता निकलही। भाटागांव से लेकर, एक घर में 60 आदमी, चार आदमी, पांच आदमी, एक परिवार, एक परिवार। हमन तीन भाई होथन, तीन भाई के बच्चा, अभी मोर लड़का मन शादी करे के लइक हो गए, तीन भाई के बच्चा मन ह कहाँ जाही? देखिए, हमन ला विकास तो चाहिए, लेकिन अइसने विकास नहीं चाहिए कि हमन ला पूरा उजाड़ दे मन। भाई, हमन भी विकास चाहथन, हर कोई चाहथे विकास, लेकिन अइसने विकास नहीं होना चाहिए कि काकरो नुकसान होए। भाई, लेकिन अइसने विकास जे हमन ला उजाड़ दे, हमन ला, भाई, हमन 40 साल से हमर माँ बाप मन ये घर ला बनाए हे और वो घर ला उजाड़ के मन एक ठन नवा रद्दा बनाना चाहत हे, तो कहीं ना कहीं एमन विकास नहीं, एमन विनाश करना चाहत भाई। हमर पूरा 40 साल हमन पीछे हो जाबो भाई। कहीं ना कहीं हमर पूरा का पूरा, हमर पूरा फैमिली, हमारा परिवार, हमारा रोजगार पूरा खतम हो जाही कहीं ना कहीं। अभी कुछ दिन पहले यहाँ सुशासन तिहार भी लगे रहिस हे, का आप मन अपन बात ला वहाँ तक ले गए? हमन सुशासन वाले जो फॉर्म होथे, ओमे ये बात ला स्पष्ट रूप में लिखे रहेन कि हमन ला ये कैनाल रोड निर्माण है, ओमे घर के नहीं टूटना चाहिए, जबकि हमन मुआवजा के कोनो बात नहीं करे रहेन। ओकर बावजूद भी मोला ये समझ नहीं आथे कि न्यूज़पेपर में ये कैसे छाप सकथे कि एमन ला मुआवजा दिवा के एमन ला दूसरा जगह हमन शिफ्ट करबो, वो भी अच्छा से अच्छा मुआवजा दिला के। मतलब भाई, हमन जब मुआवजा के बातेच नहीं करत हन, त आप मन काबर जबरदस्ती मुआवजा के बात करके हमन ला उजाड़ना चाहत हो, एक जगह से उठा के दूसरा जगह भेजना चाहत हो आप मन? मोर कहे के मतलब ये है कि भाई, आप ला स्पष्ट हमन मिल के ये कह रहे हैं कि भाई, हमन जहाँ हन अतना साल से, हमन वहीं रहना चाहत हन। हमर बच्चा के पढ़ाई है, हमर रोजगार है भाई, कोई पान ठेला लगाथे तो कोई बर्तन मांजे बर जाथे बाई मन, हमर अम्मा मन भाई अतना, मतलब, अइसने स्थिति में हमन ला पाले हे, जे स्थिति ला हमन सोच नहीं सकन। आज भले हम पढ़े लिखे नोकन, हमन जान गेन अपन आप ला, अइसने स्थिति में हमन ला फिर से वही गति में लेके आना चाहथे ये सरकार ह। मैं समझ नहीं पाता हूँ, चाहथे का सरकार ह? अइसने सुशासन है? आप मन हर महीना या हर 6 महीना में तो जो सुशासन मनाते हो, यही सुशासन है तुमन ला के, कोनो ला उजाड़ के, कोनो ला तोड़ के। हमन के जो एरिया है ना, ओमे पर्याप्त मात्रा में रोड है, अइसने नहीं है कि रोड नहीं है। वहाँ पहली भी ट्रक मन गुजरत हे, लेकिन ए मन सिर्फ एके मुद्दा बना के रखे हे कि ए मेर ले 80 फीट रद्दा बनाना हीच हे करके। मतलब कहीं ना कहीं ए मन के पूरा सोच विचार के मुद्दा है कि एमन खाना ही चाहथे। काबर कि ये पार्षद के कार्यकाल एमन साफ स्पष्ट चाहथे कि एमन न खाना चाहथे, काबर कि रोड मन पर्याप्त है और वो रोड में खंभा उम्बा गड़े, बीच में पेड़ है, तो ओला थोड़ा से काट छाट करके खंभा ला अंडरग्राउंड करके वायरिंग करा के ओला भी रोड ला चौड़ीकरण करा सकथे। लेकिन जानबूझ के एमन ना हमन ला हटाए के कोशिश करत हे। और भी ऑप्शन है, अभी भी एनएचआई में जो रोड है ओला चौड़ीकरण करे जाथे, जो सर्विस रोड है ओला एक साथ मर्ज करे जाथे, लेकिन फिर भी एमन के का नियत है, ए जगह ला गड़े है कि ए जगह में 2.0 बनानेच हे करके, सोच ले एमन पहली। पार्षद जगह गे रहे हो, यहाँ के पार्षद जगह? पार्षद कर गे रहेन, तो वो बोलिस हे कुछ नहीं हुआ, तुम जहाँ हो वहाँ बैठे रहो, ये मोर हाथ के नहीं है, मोर हक नहीं है, हक है तो पावर के है, सरकार के डहर ले आवत है कि, तो सरकार तोला बनाएन हमर मोहल्ला के, तो तें ह ओला सुधार कर ना। तोला बनाए हन सरकार हमन मोहल्ला वाले, त तें ह सुधार कर। उसने कहे पार्षद? हाँ, त तें बचाव कर, मोर का हक है कथे। दीदी, वो छत्तीसगढ़िया हरे? छिंदी हरे। त काबर वोट दे हो? तो वही तो, मैं भैया, मैं डूब गे तरिया में, तो मोर बचाव बर ये जाथे, ये जाथे, ये जाथे। तू ही बचाव के नाम लेके हमन ओकर कर गे। एक दूसरा ल देख के सब झन वोट दे हो। सब कुछ दे हन। हाँ। हाँ। ऐसे नहीं, ऐसे लगत हे का कि आने वाला समय में जो भाजपा के सत्ता है वो जही, ऐसे कुछ लगत हे का ये सिचुएशन? नहीं रहा है, अब नहीं रहा, खाली रही अब। हाँ। कहे के मतलब ये भाई, आप मन ले जो उम्मीद हमन वहाँ है, हाँ, पार्षद हाँ, संजीव मंघानी हाँ, मैं पट्टा भी लाहूँ, दूहूँ और यहीं रहेगा जगह और कुछ दिन तो नहीं दूंगा तो क्या बोल रहे हैं। बिजवाड़ा बोला है और मोदी बोला है यहीं रहेगा, यहीं रहे, बसेगा। सरकार लोग, मैं जनता लोग। का छत्तीसगढ़िया पार्षद रहितिस त ये होतिस का? नहीं होतिस। ऐसे का है? छत्तीसगढ़ी में बोलिस हे, ये अभी वहाँ वाला, हाँ, यहीं रहेगा, पट्टा ले आऊंगा बोला है। हाँ। बिजवाड़ा वाला। हाँ। अब 7 साल हमें झेले, 40 साल हो गए, मतलब 40-50 साल हो गए, इतने जब पानी आए रहे हैं, तो आज तक पहे बिजवाड़ा वाला नहीं आए देखे बर। एकर पहले कांग्रेस के सत्ता रहिस, त ऐसे कुछ सुनाई देवत रहिस? नहीं रहिस हे, नहीं रहिस हे। नहीं सुनाई। नहीं, अभी अभी आत हे आप। अभी अभी आत हे। संगवारी हो, हमर साथ एक दीदी आहे जो व्हील चेयर में अपन बात रखे बर आहे। हमन ओकर मन से बात करथन कि दीदी हा का कहना चाहत हे। हाँ दीदी। 60 साल हो गए मेरे हमला रहे। अउ हमन ह अइसने दहा टोरई, दहा फोरई के करबो, अइसे कहिथे, हमर ये सब ला ये मिलत हे, बोला काहीं नहीं मिलत, तब भी से जिल दिन बैठे हे बर। महतारी वंदन नहीं मिलत हे? मिलत हे? मिलत हे मोला। हाँ। महतारी वंदन में इहाँ कब से आवत? 60 साल हो गए। 60 साल हो गए? हाँ, सब यहाँ एक साथ बैठे हैं भाई। तोर तबियत खराब होए कितना दिन हो गए? आय? तोर तबियत ला बिगड़े कितना दिन हो गए? 2 साल हो गए। 3 साल हो गए। 2-3 साल हो गए, हाँ। अइसने घर ले तोड़ही, अइसने अवस्था में त कहाँ जाहू? कहाँ जाबो बता ना, हमर घर न कुरिया गाँव में घर तेला बनाए हे ना, ये दे बिना ये हे के वास के। त ये सब उहाँ के ला बेच बुचा के इहाँ लान के उठा दे, अब कहाँ जाबो? गाँव में घर न खेत नहीं गाँव में। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री ले दाई ह गोहार लगाथे कि सरकार भले हमन ला 1000 महतारी वंदन के योजना के पइसा मत दे, लेकिन जेन एक-एक पइसा करके हमन अपन घर ला, अपन आसियाना ला खड़े करे हन, तेन मत टूटे। का ये दाई के गोहार हमर मुख्यमंत्री ह सुनही? हमला मत दे, हम मत दे 1000 रुपया। जहाँ हमन घर बैठे हन, वहाँ घर टूटना नहीं चाहिए। बिल्कुल मत ये करे। अरे भाई, पहली तो 1000 रुपया नहीं दिस, तभो ते जिंदगी जिए, है ना? तोर चावल नहीं दिस, तभो ते जिंदगी जिए। बांस के चैली लगा के अतना अतना पानी नहा के तो नान नान लोग लइका पाले, पाले कि नहीं पाले? लुगरा कोलवा ल ढाक के ते नहा हस वो दिन में, वो दिन तुमन भूल गए है का? हैं? अउ जतना आथे, ओतना में नान चान लइका रही, तोर पाँव परत हन दाई, तोर पाँव परत हन दाई, हमन ला वोटिंग देबे, अइसे कहि कथे। हाँ। वो दिन कथे कि नहीं कहा? कहिथे। वो दिन आवाज वाला वोटिंग देख हम जिता हन, हम जिता हन त जीते हे जनता ह। हाँ। वो अपन हक नहीं जीते, हाँ। गरीब ह। लेकिन आज वोटिंग दे हन, अतना साल ले रिहिस हे, अतना जीतिस हे, लेकिन अतना हारो नहीं उड़े, लेकिन ये साल कैसे हारो उड़े, जब कमल छाप आहे तब। कमल छाप आहे तब। तो कमल छाप ला काबर दे हा? नहीं, काबर दे हा नहीं। काबर दे हा? देख, सुन ना, काबर दे वाला बात नहीं है, सुन ना। अरे भाई, काबर